के लै गया जे कोई भाई साड़ी गोभी चोर पै गए जे गोभी नूं ताजे पत्ते पे असीं तां ये पत्ते लैन बकरियां आस्ते आ वेख लग्गा इक माशाअल्लाह निकलदा ही पिया जी। लो जी आ गए असीं खेतां च ते आ साढ़े मरूद दे बूटे लग्गे दे मरूद लगे ते तोड़ भी ले कच्चे ते थोड़े जे लभे सानू असीं तोड़ ले ते आ साड़ी गोभी लगी जे ते गोभी रह गई थोड़ी जी ते लगदी है खाना बिच असीं लाया ही भाई गंढे भी लाए गंढे भी लाते जे बिच भैया बिच पालक भी लाई पालक आवाम लै गई वड्ढ के लै गई यार गोभी भाई लगी है तो खराब हो गई लगती बिच किवें दी पकड़ोड़ जी होई भाई पकड़ोड़ जी वड्डे नहीं होंदे फुल आ वेख लग्गा इक माशाअल्लाह निकलदा ही पिया जी। ये नहीं ये पक होई नहीं है वड्डी नहीं होंदी की गल गंढे लै जाने किसी ने पट के लै जाओ गोभी भी थोड़ी जी रह गई है तो हजे पक नहीं रही लभ गए फुल फुल लभ गए ये पैरे नहीं सही मैनूं लगदी गोभी आस्ते है ना मच्छरी पूरी नहीं आ रही वेख तो फुल तो वड्डे नहीं होए तो वड्ढने की है लो जी सारा खेत देख लो भाई ना कुछ वड्डा लगता है जिड्डा वड्डा बूटा फुल ही कट्टिया पिया बिच लै गए जे कोई तोड़ के किड्डा वड्डा बूटा ही ना फुल ही नहीं है आवे आ भी ताजे भन्ने 5 मिनट ਉਹਨੇ ਵੇਖਿਆ ਬੈਗ ਫਿਰ ਪਲਟੀ ਕਰ ਤੇ ਕਰਤਾ ਆਪ ਇੱਧਰ ਹੋ ਗਈ ਤੁਹਾਡੇ ਹਲ जी इधर कुछ हवा जे गोभी इत्थों वड्ढ के लै गया जे कोई भाई साड़ी गोभी चोर पै गए जे गोभी नूं ताजे पत्ते पे असीं तां ये पत्ते लैन बकरियां आस्ते आ वेख ला भाई गोभी दे पत्ते पे जे पहले ही कोई लै गया जे कड्ढ के आ वेख आ खेल पूरी पई जे वड्डी तोड़ी पई जे चोर नहीं हटते भैया को चोर नहीं हटते भैया चोरी करना सारा लो जी पत्ते इकट्ठे कर ले वेख यार पत्ते इकट्ठे इधरों वेख लो मरूद भाई मरूद साड़ी सरों जी मरूद लगे जे मरूद लगे जे ओ लगे जे जोड़ा लगा ना वे भाई लगे जे मरूद ला दे ओए यार कि तुसें किसी नूं तोड़न नहीं देना है
इधर छलियां भी पईयां ला दे आ देख पिया एक फुल फुल लगे जिन आ साडा खेत भी गई है।